त जय जोहार संगवारी हो। त संगवारी, सोशल मीडिया म आए गत कोई ना कोई वीडियो वायरल होते रथे। त आज ऐसे वायरल होए। त आज हमन देखबो सोशल मीडिया म ऐसे लड़की के वीडियो वायरल, जे आंगनबाड़ी म बहुत होशियार हे भाई, जेला कथे इंटेलिजेंट। ए लइका के नॉलेज अतना ज्यादा हे कि अपन मैडम ला घलो हरा देथे नॉलेज के मामला म। त संगवारी हो, चला देखथन एकर वीडियो ला। तोर का नाम हे? भाव्या। कहाँ पढ़थस? आंगनबाड़ी। के नंबर? 6 नंबर। पढ़ाथे ते मैडम के नाम? संतोषी। ना, पढ़ाथे ते मैडम के नाम? मनीषा मैडम। अउ खाना बनाथे ते मैडम के नाम? संतोषी मैडम। तोर पापा के नाम? फत्तेलाल विश्वकर्मा। तोर मम्मी के नाम? जयश्री विश्वकर्मा। कौन से गांव रथस? सिंघोला। सिंघोला के सरपंच के नाम? मुकेश साहू। जिला? राजनांदगांव। अउ राज्य? छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम? भूपेश बघेल काका। श्री बोल के बोल, श्री। श्री भूपेश बघेल काका। हाँ, हमर देश के नाम? भारत देश। प्रधानमंत्री के नाम? श्री नरेंद्र मोदी। राष्ट्रपिता के नाम? महात्मा गांधी। राष्ट्रगान? जन गण मन। राष्ट्रगीत? वंदे मातरम। राष्ट्रीय ध्वज? तिरंगा झंडा। भारत का राष्ट्रीय पशु? बाघ। भारत के राष्ट्रीय पक्षी? मोर। भारत के राष्ट्रीय फूल? कमल। भारत के राष्ट्रीय पेड़? बरगद। का चीज? बरगद। भारत का राष्ट्रीय फल? आमा। भारत की राष्ट्रीय नदी? गंगा नदी। भारत की राष्ट्रीय भाषा? हिंदी। भारत की राष्ट्रीय मिठाई? जलेबी। भारत का राष्ट्रीय खेल? हॉकी। त संगवारी, आप मन बताहा ये वीडियो कैसे लगिस अउ आने वाला वीडियो कैसे होना चाहिए, आप मन मोला कमेंट सेक्शन में बताहा, ताकि मैं आप मन के पसंद से ही वीडियो लान सकूं। त आप मन संगवारी अभी तक मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे त करत का, जल्दी जावा सब्सक्राइब करा, ताकि आप मन बर मैं सोशल मीडिया जुड़े हुए नए नए इन्फॉर्मेशन देते रहूं।